जी-20 सम्मेलन के विशेष अवसर म बिलासपुर म आज श्रम विषय के सम्मेलन आयोजित करे गिस। एमा खास तौर से भारत के उद्योग और छोटे उद्योग म श्रमिक और मजदूर मन के स्थिति के ऊपर चर्चा करे गिस। जी-20 में भारत के अध्यक्षता ला देखत आजकल अलग-अलग विषय म बैठक करे जात हे। यही उपलक्ष्य म ये जी-20 के सम्मेलन म मजदूर मन के स्थिति ऊपर चर्चा करे गिस। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह किहिन कि जी-20 में जौन ये विषय हे मजदूर मन के महत्व के बारे में, ओखर ले समझे जा सकत हे कि भारत में अगर देश का विकास करना हे तो श्रम और श्रमिक के महत्व ला घलो समझे बर पड़ही। ये सम्मेलन के आयोजन भारतीय मजदूर संघ और National Front of Indian Trade Union डहार ले करे गिस। एमा डॉक्टर दीपक जायसवाल, जोन कार्यक्रम के संयोजक रिहिन, ओह किहिन कि श्रमिक और श्रम के महत्व ला समझे बिना देश के तरक्की नहीं हो सके। कार्यक्रम में बिलासपुर के केंद्रीय घासीदास विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर आलोक चक्रवाल ह घलो अपन विचार व्यक्त करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।